अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि वकफ़ा वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुल व ख़ातिमिल अंबिया। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन। वक़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम इन्नमा बुइस्तु मुअल्लिमन औ कमा क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इंतहाई वाजिबुल क़दर मुअज़्ज़ज़ उलमाए किराम, मसरफ़ स्टेज में नडील अकाबिर मशाइख उलमाए किराम तशरीफ फरमा दी। ज़द मदरसी और तालिब इल्म और मंगा तालिब इल्मान ची कलदा से मौका मिलाओ शिनो दे खपलो मशरानो तो दे खपलो उस्तादानो तो सबक औरो ददी मतलब दानी ची दे शागिर्द ता या दे कशर ता सबक दी याद दे दे उस्ताद तन दे याद दे मशर तन दे याद। मतलब ददी दाई ची दे कशर कम सबक याद करे ची दा सबक दिखते को गलत थे खुदा सबक टिकवी मदा मशरान मुतमईन शी आओ वाकी जमंग दे कशर दा सबक याद करेगा दागुई दे सुनना दुआ उजी और को सबक की खता और गलती ची दा अगी इस्लाह उशी ची दा दे खपलो मशरानो द शमले तखकत के दो सबक जुड़ उमदा करेंगे सबक हम चिकमले उसूटी की ज़कड़े सबक बा औरो बाजी खबरी बदासी की देशी चिस्तासो और जमंग बज़हन की दासी चिदा खबरी टिकवी और दा उलमाए किराम कोई चिन्ना खबर गलत दा नज़द अखबली गलती इस्लाह कवल तो बिल्कुल तैयारी माँ नज़द को माँ न ज़बरदस्ती को माँ नसी नजूरी को माँ के सबक में गलत भी पल द सबक इस्लाह कवल तो पार रागले माँ ज़मंदा उलमाए किराम तासु ता चिकम दे उगत तकरीर उकी और वे चे दो उगत तकरीर खुलासरा गुंडे नुद्री खबरी यौदा एखल को तासु दा वाड़े चे दा तासु बचे तासु पकार राश फूल हुई आओ मंगा वाड़ द्वेन दास्ता बचे व पकार संग राजी दी बची तब दीन उखे नुदा बस्ता पकार राश द्रेम दा बचे बद दीन दस्तकड़े द पारा जुमात तरावली मदरसे तरावली नुदा ब दीन ज़की चिस्ता बचे दीन ज़की दीन दस्तकड़े द पारा बे जुमात तरावली मदरसे तरावली नुची जुमात और मदरसे तदी बचे रावस्तो दा बचे ब दीनदार शी और चिकला बचे दीनदार औ दा बद प्लार कदरम कई द मोर कदर बम कई द प्लार पकार बम राजी द मोर पकार बम राजी दा ज़मन ददी उलमाए किराम व तकरीर खुलासवी नचून विवास मुलिशर दामत बरकातहुमुल आलिया ज़चिरादन नशुमदीद मंगीत किसा कोला दा मंगे दलेला पगीत क्यों दी मंगी दिलेला पगीत की दा मजनून वर सरा मुकालमा करे दा मजनून वर तो ए मंगिया समसी देव के दलेला पगीत के गर्जे मंगे दीदार पसे रांदुशो और तलगे लेला दी पगीत के गर्जे नमोल से तागटूल वाकियो किसा जिक्र कर लदा की तरफ तजन जमा उसमें इज्जत मंदो जब दी बिउ खबर तराहम और जसान बपरिकोमा मारू तशुरू की हुए जिस तालिबी माँ को जमा सबक की गलती वा दखपल गलती द इस्लाह कवल द पारम तैयारी माँ हो कल बदासी चेवा खबर में माता गलत अखकारी तास तब गलत अखकारी हो जमंगी उलमाई किरामु तो टिककारी उस्ताद हुए जिगसी बसई
چې موږ ته به غلط ښکاري او دې مولانو ته به ټیک ښکاري دا به ډېرې سختې خبرې نه ډېره اسانه به او تاو ما ته به ټیک ښکاري غلط ښکاري دي علماء کرامو ته به ټیک ښکاري لکه څنګه زه تاسو ته وایم خو یو اواز به راکوئ ښه چې زه نو تاسو نه تپوس وکړم جواب به راکوئ په خوله باندې جواب به راکوئ نه سر به نه خوځوئ په خولې باندې په ژبه باندې دا دومره ژبه دی دا وخوځوئ دا دومره سر مه خوځوئ صرف دومره ژبه دی جواب راکوئ زه په ژبه تاسو نه جواب غواړم په دې پوهېږئ جواب به نه په زه په ژبه لګېم تاسو به ما سره په ژبه لګې اوسئ او چې هغه سر نه د سړي اواز ما ته راورسي نو چې ما ته پته ولګي چې او زما دا ملګري زما په خبره پوهېږي نو یو تپوس کومه ګوره زه تاسو ته جمله مې ویله چې کېدای شي ډېر کله ته به یو جمله داسي چې هغه به تا ته ټیک نه ښکاري ما ته به ټیک نه ښکاري خو دې علماو ته به ټیک ښکاري داسې به سي تاسو به وایئ چې دا به ډېرې اوږده جمله وي دا به ډېرې سخت ټکي وي چې نه ما ته ټیک نه ښکاري او دې علماو ته ټیک ښکاري نه اسانه جمله ده تاسو ټول او موږ ټول یې ویو ښه ګوره ورته غوږ ورته کېږدئ بسم الله الرحمن الرحیم ټیک ده خو غلطه علماء کرام به خاموش ناست دي دا طلبا به خاموش ناست دي زه د خپلو ملګرو سره خبرې کوم زه تاسو له راغلی یم دې علماء کرامو له نه یم راغلی ما له دعوت راکړی زمونږ دا ملګري راځي ته راشه دوی سره کښېنه ما ورته ښه ټیک ته دربشه زه تاسو له راوښتی یم خپل ځان له نه یم راوښتی هلته راباندې چې اوس کله راویلېږلم اوس یې ورشه دې خلکو سره کښېنه زه چا له راوښتی یم تاسو له راغلی یم که دا بچي د چا دي دا ستاسو دي ختمونه د چا د بچو دي ستاسو د بچو دي نو چې ستاسو د بچو دي نو زه پکې راغلی یم او زه تاسو له راغوښتی یم نو ما او تاسو به خبرې کوو ښه علماء کرام به صرف موږ ته ګوري او دا طلبا به صرف ګوري ښه دوی خو خوشحاله دي په دې پوهېږي د دوی خوشحالي ده او د دوی دې خوشحالۍ کې موږ صرف لږه شانته څه کوو لږه یې تازه کوو پوه شو که نه چې لږه نور هم خوشحاله شي موږ په دې سکولونو کې چې کله رزلټ وي نو دې رزلټ کې طالبانو ته چې کوم دی پروګرام یې جوړ کړی په دې پوه چې طالبان خوشحاله شي د سکول سټوډنټان خوشحاله شي دقه رنګې د دې طالبانو د خوشحالولو دپاره چې دوی په دې خوشحالۍ کې لږه نوره تازګي پیدا شي موږ او تاسو یې راوستي او زما عزتمندو زما جمله ویله بیا ورته غوږ کېږدئ بسم الله الرحمن الرحیم ټیک مې ویله کو غلطه تاسو نه تپوس کوم ټیک ده کو غلطه بیا ورته غوږ کېږدئ بسم الله الرحمن الرحیم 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 تاسو وایئ غلطه ده اوس د دې علماو نه تپوس وکړئ ټیک ده کو غلطه ده دا علماء ورته غلطه نه وایي تاسو ورته غلطه وایئ ولې زمونږ دا علماء کرام چې کله بسم الله شروع کی نو کله ورته یو څیز راوباسي کله ورته بل څیز راوباسي خو چې هر رنګه یې بیا ټیک کوي په دې پوهېږئ اوس تاسو ته غلطه ښکاري خو دې علماو ته ټیک ښکاري نو دقه رنګې بعضې جملې به زما داسې وي چې به تاسو ته غلطې ښکاري خدا نه چې په ځان نه فتوا ولګو چې به دا غلطه ده پکار دا ده چې د ماهر فن نه تپوس اوس په تاسو کې چې کوم سړی زمیندار کاکا دی هغه غریب چې کوم دی دا هم ورته پته نشته چې دا بسم الله جمله ده او که جز د جملې دی او دا هم ورته پته نشته چې دا جار دی که مجرور دی دا هم پته نشته چې دا مضاف دی که مضاف الیه دی مړه بې ثابته بسم الله پیدا پرې بسم الله کې صرف دا با چې دا با موږ وایي دا د کلمې درې اقسام دي یو ته اسم وي یو ته فعل وي یو ته حرف وي هلکه دا با پکې کوم قسم دی تاسو موږ ته پته نشته دی علماو ته پته شته نو اوس موږ او تاسو د بسم الله په باب نه پوهېږو او بیا څنګه فتوا ورکوو دا غلطه ده څنګه مزیداره فتوا م ورکړه دکاندار هم وایي غلطه ده زمیندار هم وایي غلطه ده خرګاډي والا هم وایي غلطه ده چولو والا هم وایي غلطه ده کیلو والا هم وایي غلطه ده په دې پوهېږي ولې دا دین مظلوم دی دا څه مظلوم دی څه شی مظلوم دی دین مظلوم دی صفا خبرې کوو که دین مظلوم دی که نه دی مظلوم مظلوم دی که نه دی مظلوم دی ښه د هر چا وس په دین باندې رس نو دقه مې درته صرف درته تاسو ته یو مثال ده راځئ اوس په مقصودي خبرې له راځم صرف درته مې یو مثال درکړو چې
چې کله به داسې چې یو څیز به تاسو او موږ ته غلط کاري خو دې علماو ته به ټیک کاري نو په کار دا ده چې موږ او تاسو دې علماو نه تپوس وکړو چېرې دا خبرې وکړې دا ټیک به خو غلطه وه نو بیا به موږ او تاسو ته پته ولګي چې دا ټیک به خو غلطه وه اوس راځئ زه چې کله داسې پروګرام له لاړ شم نو زه د قرآن فضایل نه ذکر کوم زه د جومات فضایل نه ذکر کوم زه د مدرسې فضایل نه ذکر کوم نو تاسو وایئ چې ملا صاحب د جومات فضایل نه ذکر کې د مدرسې نه ذکر کې د قرآن نه ذکر کې نو څه له راغلی زه هم ستاسو په شانتي یم ما نه لار ورکه شوې ده دا خپله لار معلومولو دپاره راغلی ما نه لار ورکه شوې ده او داسې رانه ورکه شوې ده چې په هر رکعت کې وایم اهدنا الصراط المستقیم خدای نیغه لار راته وښیه تاسو داسې وایئ بیا خو ما او تاسو یو شانتي یو تاسو هم لار ورکه ده او زما هم لار ورکه ده راځئ چې کینو خپل منځ کې د دې علماو په وړاندې زه چې داسې را روان شم نو زه یو درې تپوس له خلکو نه کوم خو جواب به راکوئ او اواز چې ما ته راورسي یو تپوس د خلکو نه دا کوم چې جوماتونه مخکې ډېرو کوس आवाज रानले देन तपोस दाकुम ची मदरसे मक्के देने में कोस बच्चे तासु बच्चे शेखा देन तपोस दाकुम ची दीन मक्के देने कोस बस मादरी तपोसों कर सादा तपोसों नदी शक्ति पकेरिश्ता नंबर 1 जुमात मक्के देने कोस तासु वेलोस नंबर 2 मदरसे मक्के देने में कोस तासु वेलोस नंबर 3 दीन मक्के देने कोस तासु वेलोस उस राज़े दाइवा खबर मासम अकल में मनी जुमातु नमक की पसाबित कली कियो जुमातु उस दकली पहाड़ महल्ला किसान साल न जुमात थे दावर कोटे जुमात दागर जुमात दादे बाजार जुमात दादे पंप जुमात दादे मार्केट जुमात दादे मिस्रीखानी जुमात थे दा सरक बगाव जुमात थे दादे कली मंस की जुमात थे दादे कली यवसर पे जुमात दादे कली बंसर पे जुमात थे दा पटू की जुमात थे दादे घर पे सुका जुमात थे दादे घर पे लमन की जुमात थे आओ दा जुमातु न मातम कारी तास तमकारी मनम जुमातु न दीरशु जीत इनमा तासु इने जुमात मातम कारी तास तमकारी अजान सम औरमा अजान तासुम औरे दा मुनारी मातम कारी दा मुनारी तास तमकारी दा खबर सही है जुमातु न दीरशु द्वेम नंबर मदरसी दीरशु दाम बनम मदरसी दीरशु मक्की पसाबित इलाका की यव मदरसा नन पहर जुमात किसान ला मुस्तकिल मदरसा दा मदरसा लकानो दा मदरसा जिनको दा मदरसा हिफज दा किताबुन दा तजवीद मदरसा दा विफाकी मदरसा दा गैर विफाकी मदरसा दा पकली की मदरसा दा बाजार की मदरसा दा बखार की मदरसा दा पटो मंस की मदरसा दा दगरे पसुको दगरे पलमन की मदरसा मुश्तार मनमा खोस राधे ददीसी नरवान सुनी जहांगीरी पूरे समा दिस इज समा ददी अकूली पूरे समा दिस इज समा द नौखार पूरे समा दिस इज समा सवाबई पूरे समा उस्ताद नजान कोई कोमा पदी लार की जुमातु नखकारी पर नजर राजी इन्हें मदरसे कारी मारत दोन की बच्चे जवाब राखे जुमातु नखकारी मदरसे कारी का इन्हें पर नजर राजी और तो तीन दिन जहांगीरी पूरे zaman और दिन कारी तासु है जुमातु नदीर शु नसीब इनमा तासु इन्हें मदरसे दीर शुए जीब इनमा तासु इन्हें मदा दिन चलीर शुदा वाली नखकारी कि दिन दीर से नखकारी वाली ना राज़े तासु है दिन दीर से सजने शब्द नरावान शुमा दतीज पर रातलमा मात सलीदली अगर तखेमा माउलिदल मस्जिद मुसलमान दिलुर पसर बुरका उस मास्ते बुरका खत्म शुआ मास जेद शो दा मास जेद शवे दा दिन दे मस्जिद मुसलमान दिलुर पतन कपड़े उगे हुए उस कपड़े लंडी दा लंडी कपड़े मदीनी मस्जिद कपड़े कोलावे उस कपड़े तंगिरी दा तंगी कपड़े दीन दे मक्की कपड़े पीड़ी उस कपड़े नराई दी दा नराई कपड़े दीन दे न तासु दीन देर शवे दे लोगो चरात लम्मा दा चीज़ी तासु दीन देर शवे मक्की दे मुसलमान दलूर दे साखी दे बड़ो नहकताऊ उस दे मुसलमान दलूर दे साखी दे बड़ो दे पासरी बड़क बाजार की दे मुसलमान दलूर की टहकारी दा बदी
تاسو دین ډیر شوی مخکې د مسلمان لور چې به د کوره بار ته ووتله چا به یې مخ سي کو نن د مسلمان بچی د مسلمان لور د مسلمان خور